ई गरम लो माँ गरम रे खाली देह हाथ मोर जली जाउची हो एई बा फैन टा भी ठीक से चलुनी एई रहिला बीपीएल चाउल तमे आसिलनी जहा हो एते दिन परे बीपीएल चाउल मिलला टंकाटिया चाउल खाई खाई आउ जमा घर चाउल भल लागुनी कोन टंकाटिया चाउल एई चाउल पाई ठिया खराटारे मु ठिया ହେଇକି आइछि 100 जनक परे जाके मो पाई पइला खरा रे मो मुह जळी पड़ी जाउछि देखिला देखिला मो मुहटा पूरा कळा काठ पड़ी जाइछि खरा रे ना मो तुम हाथ गोड़ोड़ा खाली कळा काठ पड़ी जाइछि हेले तमे पूरा फिरी फिरी करा अछ हौ हौ मो पाई जा भात आनिबा मते जुआर भूख लागिलानी मो आज रोसे करी नाही मु रोसे करिया पे जाइथिली एते जुआर गरम हैला मु दौड़ी के पड़ी आसिली कोन हैला कोन मो तुमको केते थरा कहिली गैस ता भरी कि आना तमे तो आनिबा दूरर कथा मो कथा को टिके सुनो नबी गरम दिन रे मु चुली रे रोसे करि परिबिनी हेडा तमे खाइले खाओ न खाइले नाही बज्जा तो माइके ना मु सेठी खरा रे घंटे ठिया है कि एपीएल चाउल नै के आइली मते बादिलानी तू छाई रे रही के टिके रोसेई करिवो तते एते बाधुची मते एते जोर भोक लागिलानी इच्छा तो होउची तते खाई दबा पई मला तमे मते खाई देले तुमको रोसेई करके किया दबा चुप जा मो पई बड़ी छेची के आनिबा मो भात खाइबी हो हो तमे बस म नै के आछी एमितिका उद्धत बर्जात माई कना कोठी अछि कहिले ए देखिलो साड़ीटा केमिति हेची सावित्री पाई देखि देखि केमिति हेची ये की साड़ी एगुड़ा मनुष्य पिंधती तुमको कहितिले छोट छोट फूल थिबा बड़ बड़ बॉर्डर थिबा सही साड़ी आनिबा एटा की साड़ी एटा तुमको भल लागुनी ना जाओ भल साड़ी गोटे आनिबा भा फोन जीबी से दुकान को ए निया Oh no! ये केमितिका साड़ी आनी जा कोन देखा जाउची एटा कोन देखा जाउची कोन तमे बा कहले छोट छोट फूल बड़ बड़ बॉर्डर एटा बा सही साड़ी आनी छी एटा सही साड़ी हुआ तुमको देखा जाउची एई भलिया बेकारिया साड़ी मो पाए तुमे आनिबनी एई साड़ी कुकुर को देले भी कुकुर पिंधिबनी हे भगवान कोन करिबी मु ए माइकिना को आज एठी मुंडा पिटी के मरि जीवी अरे खतर कोन पे मुंडा पिटी जा तुम टांगरा मुंडा फाटी जीवनी की मु कोन टिके रागी कहि देले बोली तमे खटरे मुंडा को पिटी दो जा मु आ किछि कहबिनी तमे जहा देबो मु पिन देबी मैला दियो छिंडा दियो चीरा दियो जहा दबा पिन देबी आउ किछि कहबिनी किछि कहबुनी तो ना किछि कहबिनी चीरा देले भी पिंधिबो तो हां पिंधिबी हां रुहो मैं एबे आसुची आसी गलो हो देखि देखि साड़ीटा एही नियो रघु टिके सुनिलु एई साड़ीटा ने तो स्त्री के दे देबो से सावित्री व्रत करबो एई दे मु आनिबे ता स्त्री पिंदिबो तू जा एठु तमे एबे कहिलो परा चीरा देले भी पिंदिबो वर्षरे थरे सावित्री ओसा करबे गोटे भलो साड़ी भी आनिबोनी तुमर सावित्री करबा किछि दरकार नै बाळ आज एठी मु दौड़ देकी मरिबी को गछरे मु दौड़ देबे देखि के आसन हां सेही गछटा मो पई ठीक हबा मु सेही दौड़ देबी तमे किए मते चिन्नी पारो ना मु तुमको नबा को आसीछि मते नबा को आछो हां तू बा दौड़ी देबू दौड़ अरे जाऊ तो कोड़े दौड़ दे ना थाऊ I owed him up. आज गोटे मिस हे गला
ଚାଲିଲା ଘର ଭିତରକୁ ଚାଲ। ଆରେ କଣ ହେଲା? ତମେ ଦୋକାନରୁ ଯାଇକି ନିଜ ପସନ୍ଦର ଶାଢୀ ନେଇ ଆସିବ। ଚାଲ ଚାଲ ଜଲ୍ଦି ଆସ। କି ଗରମ ହଉଛି କି ରେ, ବସି ଉଠି ହଉନି। ଏଇ ଟୋକା ଖଣ୍ଡକୁ ଜମା ଗରମ ଲାଗୁନି, ପୁରା ଆରାମରେ ଶୋଇ ପଡୁଛି। ମତେ ଟିକେ ନିଦ ଆସିଲା ବେଳକୁ ଏମିତି ଗରମ ଲାଗୁଛି, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ମୋ ନିଦ ଭାଙ୍ଗି ଯାଉଛି। ହଁ ବୋଉ, ଭାରି ଜୋର ଗରମ ଲାଗୁଛି। ଏ ବଟୁ, ଚାଲୁନୁ ଟିକେ ବାହାରକୁ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବା। ଟିକେ ଝରଣା ସମୁଦ୍ର ଫମୁଦ୍ର ଟିକେ ବୁଲି ଆସିବା, ଟିକେ ଭଲ ଲାଗିବ ଦେହଟା। କେତେ ଏଇ ଗରମରେ ଘରେ ରହିବୁ, ବାହାରକୁ ଯାଇ ଟିକେ ମସ୍ତି କରିକି ଆସିଥାନ୍ତେ। ହେ, ମୋ ପାଖରେ ପଇସା ନାହିଁ। ତୋ ପାଖରେ କେତେବେଳେ ପଇସା ରହୁଛି କି? ଯେତେବେଳେ ଯାହା କହିଲା ବେଳକୁ ମୋ ପାଖରେ ପଇସା ନାହିଁ। ଜେଜେମାଲୁ, ଚାଲୁନୁ ଆମେ ଟିକେ ଗୋଆ ଯିବା। ଏତେ ଜୋର ଗରମ ଲାଗୁଛି, ତ ନିଦ ଭାଙ୍ଗୁନି। ବୁଲା ବୁଲି କଥା ଶୁଣି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତ ନିଦ ଭାଙ୍ଗିଗଲା। ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ସବୁ ଗରମ ଦିନରେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି, ଆଉ ମୁଁ ଯାଆନ୍ତିନି କି? ତୁ ଏତେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯାଆନା। ଆଉ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବେନି କଣ, ଘରେ ସେମିତି ବସିକି ରହିବେ? ତମେ ଚାଲି ଆସିଲ ପଦ ପକେଇବା ପାଇଁ। ପଦ ପକେଇବି କଣ, ଗୋଟେ ଗାଡି ଠିକ କର, ଆମେ ସମସ୍ତେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବା। ଯଦି ବୁଲିବା ପାଇଁ ନ ନେଲ, ତମ ଖାଇବା ପାଣି ମାରିଦେବି। ତମେ ଆଉ ବାଳ କଣ କରିପାରିବ? ଖାଲି ସେଇ ଖାଇବା ପାଣି ମାରିଦେବି। ଅହେରେ ଟକା, କୁଆଡେ ବୁଲିବା ପାଇଁ କହୁଥିଲୁ ଯିବା? ଜେଜେମାଲ, ଗୋଆ ଗୋଆ ବିଚ୍ ଯିବା। ହଁ, ଗୋଆ ବିଚ୍ ଯାଉନୁ, ଆମ ନଈ ଆଡେ ବୁଲି ଆସିବୁ। ଗୋଆ ବିଚ୍ ଭଳିଆ ହେଇଛି। ଆବେ ହେବେ ଟକା, ଏତେ ଖଟୁଛୁ, କାମ୍ପି ଭଳି କାହିଁକି ହଉଛୁ? ମୁଁ କାମ୍ପି ଭଳି ହଉନି, ତମେ ସବୁ ଅଧିକ ଖର୍ଚ୍ଚି ହେଉଛ। ସବୁବେଳେ ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛି, ବାଳ ଯଦି ଟଙ୍କାଟେ ନ ଦେବ କହିବେ କାମ୍ପି। ବେଶୀ କଥା କୁହନି, ଗାଡି ଠିକ କର ଜଲ୍ଦି, ଆମେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବୁ। ବାଳ ତମେ 3 ଜଣକୁ, ମୁଁ ଏକା। ମୁଁ ପଳାଏ ଏଠୁ। 3 ଜଣ ଯାକ ଅଣ୍ଟା ଭିଡ଼ିଲେଣି ମୋ ପଇସାକୁ ସବୁ ଖାଇବେ ବୋଲି। ଅନେଇଲେ ଟିକେ, ମୁଁ ଅନେଇ ପାରିବିନି। ଆମେ 3 ଜଣ ବାକି କରିକି ଗାଡିରେ ପଳେଇବୁ। ସେ ଗାଡି ବାଲା ବଳେ ଆସିକି ତମକୁ ପଇସା ମାଗିବନି? ଆଲୋ, ଆମେ ବାକିରେ ପଳେଇବା, ସେ ପଇସା ଦବଟି? ନଦେଲେ ଛେଚା ଖାଇବେ।